पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते सायूनां पतये नमो नमो विचेरवे परिचरायान्यानां पतये नमो नमस्ते विद्यो जिवागुं सत्यो मुष्णितां पतये नमो नमो शिवद्यो नत्रञ्चरद्वक्रवृन्दानां पतये नमो नमः श्रीशिवे गिरिचराय कुरुञ्चानां पतये नमो नमः शिवद्योधन्वादिभ्यश्च वो नमो नमः आनन्वारेभ्यः प्रतिदवानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छद्यो विसृजद्भ्यश्च वो नमो नमो सद्यो विद्यद्भ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यश्च दानेभ्यश्च वो नमो नमः स्वपद्यो जाग्रभ्यश्च वो नमो नमस्तिष्ठभ्यश्च वो नमो नमः समाभ्यान्तवदन्मने परिवेदन्मनो हेतिरस्मान् विरक्तु विश्वतः अधो यदिशिष्टभारे अस्मन्निवेदितम् नमस्ते अस्तु भगवन्विश्वेश्वराय महादेवाय कालाभिरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशाञ्च पयये नमो नमो भिषेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः तस्मिन् जलाय श्रीमते पदीनां पतये नमो नमो पद्मशाय विद्याधिनेतानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य देव्ये जगतां पतये नमो नमो रुद्राय तथाविने चेतानां पतये नमो नमः सूराय हन्त्याय मनानां पतये नमो नमो रोहिताय सपदये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वायुरस्मिताय औषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय ग्रन्थयते पत्नीनां पतये नमो नमः कृष्णगीताय धावति सत्त्वनां पतये नमः नमः सर्वानायनिव्याधिनां पतये नमो नमः कथाय निषङ्गिने